दिसो सही जमींदार जो पुट कम ते लगो पियो आहे। हाँ नादर खान कुछ सोच विचार कई या न? वडेरा साईं मुझो जवाब कल भी वो अज भी वो है ऐं सुभाणे वो रहंदो। कुत्ते जो पुछ टेढ़े जो टेढ़ो। कमदार पंहिंजे हद में रही ॻाल्हाए। अरे तू सेखारींदे हद ऐं मुंहिंजे माण्हुनि खे? अरे तुंहिंजी हैसियत आहे छा? हिकु मामूली हारी आई। वडेरा साईं जहिड़ो बि आहियां जीअं बि आहियां सवाइ पंहिंजे मालिक जे ॿिए कंहिंजे अॻियां न झुकंदो आहियां। हाणे तोखे झुकणो पवंदो न त भोरा भोरा थी वेंदे। नादर कदर कर वडेरो तोसां शराबत मां पियो ॻाल्हाए। अरे ज़मीन जा पैसा वठ छॾ जान। न कमदार न इनखे हाणे तंग न कर। वडेरा धरती मुंहिंजी माउ आहे। नादर अॼु तोसां हिकु कहाणी थींदी, या पंहिंजी जान ॾे या त पंहिंजी ज़मीन ॾे। मां जो सौदो को बि गैरतमंद कोन कंदो आहे। बकवास बंद कर। शायद तोखे मुंहिंजी ताक़त जो अंदाज़ो कोन्हे। हाणे मारण लाइ तयार थी। वडेरा मुझे मुझसे तो भूख लगी यार। वो कम तेरी थोड़ी सी पियो। माँ मानी थी बचाया। तू आराम कर। माँ मानी थी बचाया। तू चला मानी थी बचाया। तू अच्छे जा और घर अच्छे जा।